हेलो जी, कैसे होंगे? ठीक ठाक होंगे। राम राम जी सभी ने। तो व्लॉग था भैंस के साथ में, तो फिर मैं भैंस को नवाने लग रहा था, वो भी सर्फ केर की। तो भाई कई दिन हो चुके थे भैंस को सर्फ को नवाए, पता नहीं कै दिन हो चुके थे, क्योंकि जाडा पर जाडा, जाडा पर जाडा हो जाता मैं, क्योंकि मैं आज भैंस को नवाए दे, भैंस को भी घणे दिन हो गए भैंस को नवाए। फिर इसको सर्फ से गेर के बाल्टी में ना, पानी तो आ गया था, पानी ना आए ना कई बार हो चुकी थी, तो इसलिए फिर मैंने, पानी तो आ रहा था। फिर मैंने इन बालकों से मैं ऐसे बोला, मैं भाई देखो फिर नू कहोगे हमारा व्लॉग बना के डालो हो, ऐसे करो हो, तो मैं इसको कह रहा था, मैं जीजी तुम चले जाओ, ठीक है। फिर ये चले गए थे, फिर चले गए थे, मैं अपने भैंस को नवान लाग गयो। तो फिर मैं सर्फ सुर्फ गेर के इसको करड़ी करड़ी बुरस मारी, फिर इसका गोबर तारया, फिर गोबर गाबर तार के फिर मतलब जल्दी जल्दी में तो गाम से इतने, तो भाई नवाते नवाते मैंने 2:30 हो गए थे, 3 बजन हो रहे थे, 1:30 बज गया था, क्योंकि फिर मैंने सर्फ को गेर गेर की तका जी से मैंने इसको गेरा। मैं चलो आज भैंस का व्लॉग बना के डालेंगे। तो भाई ऐसा हम बहुत अच्छा लगा कमेंट करके, बहुत अच्छा लगा। सॉरी, मैं उसको नाम ले गया था मैं, इसलिए सॉरी। तो भाई ऐसे ही कमेंट करते रहा करो, आज इस चीज़ का व्लॉग बनाओ। फिर मैंने जल्दी जल्दी पे संगवा की मैंने पैंट, लोवर और बुशर्ट, घड़ी तो मैंने खोल दी थी, मैं ये भीग जाओगी फिर ख़राब हो जाओगी, इसलिए फिर मैंने जल्दी जल्दी इसको नवा दिया था भैंस को। पैंट भी संगवा रखी थी मैंने, नरे को पानी बहुत ज़्यादा भर जाता है पानी, इसलिए मोरी में बहुत ज़्यादा पानी है ना, इसलिए हम भैंस को नहीं काटते ना भीतर से, क्योंकि कई दिन में कड़ी है, पता नहीं कै दिन में कड़ी है बाहर, तो भी घणे दिन में कड़ी है भैंस जाकन है। तो फिर मैंने इसको नहला दिया था, क्योंकि पाछे ते भी रह रही थी, तो पाछे ते तो मैंने कर दी थी। फिर आ गई थी नाली से बारी, फिर मैंने जल्दी जल्दी में भैंस को भी नाली से नहवा दिया था। फिर सर्फ तो तार दिया था इसका, क्यों बार बार भैंस इस तरफ इस तरफ भाजने लग रही थी। मैं क्या बात हो रही है, पता नहीं ये क्यों डरने लग रही है, डर जाती है हमारी भैंस इसलिए। क्योंकि भाई आप कमेंट साथ साथ करते रहा करो, चैनल को लाइक और सब्सक्राइब कर दिया करो, और सपोर्ट की ज़रूरत है हमने आपसी, तो हमने सपोर्ट की ज़रूरत है। फिर अपना पा धो दिया था, फिर पा पू धो के फिर भैंस भी वो हो गई थी, भैंस भी नहा ली थी। तो भाई भैंस तो फिर नहा तो ली थी, फिर इसका मुंह रह रहा था पाछे ते, पाछे तो मैंने सारी भैंस चमका चमका दी थी। भैंस सूखने के बाद इसको मैं तेल लगाऊंगा, फिर तेल त्याल लगा के फिर ऐसी चमचमाचम हो जाएगी भैंस हमारी। तो भाई भैंस तो नहला दी थी, क्योंकि बार बार नाली में घुस जाती थी भैंस, उस तरफ भाज जाती थी, क्योंकि फिर मैं इसको भैंस को भी नहला दिया था थोड़ा सा हाथ हूथ मार की। फिर नहा तो ली थी, क्योंकि हमारा रोज़ का ये रूटीन है। क्योंकि कल तो कैसा लगा व्लॉग और कमेंट सेक्शन में बता देना सभी कैसा बना कल का व्लॉग। कल पूरा देख लिया होगा आपने सभी ने, तो आज भी हमारी वीडियो देख ही ली होगी सभी ने। तो भाई कैसी लगी कैसी नहीं लगी, और लाइक और सब्सक्राइब कमेंट शेयर करते रहा करो भाई साथ साथ में। तो भैंस तो नहा गई थी फिर वहाँ, क्योंकि इस चौतरा भी धो दिया था पानी पुनी मार के, फिर मैंने गोजमा दे दिया था, टरी आ गई थी, फिर इसलिए तो फिर मैंने बंद तो करया नहीं था, क्योंकि चलने दे रहा था मैंने व्लॉग में, चलने दे, जितना बड्डा बना उतना बन लेने दे बड्डा। फिर मैं खांसी जुकाम हो रहा था ना, खांसी हो गई थी, क्योंकि बहुत दिन सर में भी दर्द होने लग रहा था भाई, रात से दर्द होने लग रहा सर में, भड़क माच गई, गोली भी ले ली, और मैंने गोली भी ले ली, सर का दर्द जब भी नहीं जा रहा, सुबह ले ली थी मैंने तो गोली गाली तो, क्योंकि भाई भैंस तो नहा ली थी। फिर मैंने बार बार ये फोन के ऊपर जा रहा था, मैं कदे फोन नहीं भीज जाए, फिर ऐसे हमने कर दिया था। फिर मैंने भाई पैड़ी पूड़ी धो दी थी, क्योंकि पैड़ी भी बहुत दिन में पैड़ी धोई है, क्योंकि घाम लिकड़या है चरचरा, क्योंकि कल तो लत्ते धो दिए थे रात को, रात को पता नहीं क्या बजे से लत्ते धुल गए थे, 8 बजे से कपड़े धुल दिए थे मैंने, क्योंकि कल मैं व्लॉग नहीं लेके आया, उसके माफ़ी चाहता हूँ मैं। तो भाई रोज का व्लॉग मिलेगा आपने देखने के लिए। तो भाई लाइक और सब्सक्राइब तो करते नहीं, तो कैसे आगे बढ़ेंगे बताओ। कैसे आगे बढ़ेगी भाई। सपोर्ट की ज़रूरत है, सपोर्ट कर दो भाई जल्दी जल्दी, और चैनल को लाइक और सब्सक्राइब कर दो। ये फिर आ गया, वे लड़के हैं तो, क्योंकि भाई ये व्लॉग के आगे नाच रहे हैं, क्योंकि ऐसे कह रहे हैं लाइक और सब्सक्राइब करो, और पता नहीं क्या क्या कह रहे थे। तो मैंने कह दिया, मैं जितना बोलना है आपने बोल लो, बाय बाय।